दिवाली आला दिन मेरी माँ का ऑपरेशन होया, 4 तै 5 घंटे। लोगां के दिवाली के दिए बळण लाग रहे, म्हारे मेरा बाबू दारू पी के टुल्ला, माँ हॉस्पिटल में पड़ी। न्यू बोल्या, भाई, फांसी खाए तो मरूंगा। न्यू बोली, माँ, मैं तो जाऊंगी। न्यू बोली, जावै तो है, दोबारा आड़ै आइए। न्यू इस तरीके तै न्यू हाथ दिया और पापा कोडा होया उसके ऊपर। न्यू गळ में हाथ घाल्या मेरी माँ ने, ओड़े माँ ने जी तोड़ दिया। अर न्यू देख भी ले माँ ने, भाई का न्यू होता, पता नहीं कड़ै है, कड़ै नहीं, समझ में नहीं आ रही। बाबू उस टाइम पे भी दारू पी रहा, सब किमे उजड़ गया तब भी उसका। भाभी जी, मन्ने नहीं बेरा पाट्या कोई मेरी माँ की सेज सजाई, कोई वा तैयार करी। मेरी माँ सुहागण थी, न्यू लाग रही थी, मैंने न्यू कहंदी जरूर सुण्या लुगाई, देख कितनी सुथरी लागै। मांग भर दी उसकी, बिंदी वगैरह लगा दी। तो म्हारा तो कोई लगाव नहीं था, लगाव था तो म्हारी प्रॉपर्टी तै। 15-15 दिन में बासण न्यू कोठड़ी में गेर दिए, न्यू कोठड़ी में गेर दिए, न्यू कोठड़ी में गेर दिए। प्लीज माँ इतनी अति बढ़ गई, हम उसने बांधण लगे बेलां गेल, बेलां गेल उसने बांध देते, दो-दो तीन-तीन दिन उसने बांध के रखा गया उसने। एक जीता जागता नरक नहीं होया, मन्ने देख्या। क्यों देख्या है? संघर्ष की कहानी एक महिला की जुबानी फिर एक बार लेकर के आए हैं भाई। हर किसी के जीवन में संघर्ष होवै है, उथल पुथल भी होवै है कईयां के जीवन में। न्यू कहा करें भाई, कई बार भगवान मतलब गरीबी दे दे लेकिन बदनसीबी ना देवै। कईयां का जीवन जो है, महिलाओं का खास तौर पे, क्योंकि हम महिला सशक्तिकरण की बात करया करां हां, नारी तू नारायणी की हम बात करया करां हां, महिला उत्थान की हम बात करां हां, लेकिन वो महिला एक स्ट्रगल से होके गुजरे है, उसका जीवन जो है, लेकिन वा टूटती कोनी, वा हारती कोनी, वा भीतर तै कोनी टूटती भाई, वा झांसी की राणी बन के नै खड़ी होवै है। तो इसी कड़ी में बात, कुछ दिन पहले मैंने इनके यूट्यूब चैनल पे एक वीडियो देखी थी, वा वीडियो देख के ना भीतर तै कालजा पाट के आया। इनके जो भीतर की फीलिंग थी नी, वा उनमें तै लिकड़ के ना आई है। तो भाई, फ्रेम के अंदर जो चेहरा आप देखण लाग रहे हो, कविता नैन सहरावत जी, जाणांगे इनकी स्टोरी बचपन तै लेके ना अब तक की। तो शुरुआत की अगर मैं बात करूं, कविता जी, हर किसी बालक की इच्छा होया करे भाई, मैं अपने मतलब माँ बाबू के घरां रहूं, तो अच्छी मेरी पढ़ाई हो, अच्छे मेरे खेलण खाण के दिन हो। तो आपकी बचपन की मैं बात करूं, आपका बचपन किस तरह बीत्या है? राम राम जी। सबसे पहला तो अभी हरियाणा देखण आळां तै मेरी प्यार भरी राम राम। मेरे बचपन की बात करूं तो बचपन का नाम तो डर लागै। आज भी मतलब मेरे बालक न्यू कहते हैं कई बारी कि मेरा बचपन उल्टा है जी, लेकिन मन्ने उस बचपन का नाम लेके बहुत घणा डर लागै। मैं थी 6 साल की होगी, मैं 6 साल की थी, मतलब मेरे मम्मी पापा, दो हम बहन भाई, छोटी सी फैमिली थी, बहुत प्यारा परिवार था हमारा। मेरी माँ बहुत काम करया करती खेत में, बहुत कमाऊ लुगाई, नहीं कहा करा गाम में भी कमाऊ लुगाई बात। बाप था हमारा दारू पिया, है ना, थोड़ी पिया। नॉर्मल सी बात है, दारू पीनी भी कोई बड़ी बात कोनी, 90% लोग दारू पीते। कोई इतनी बात कोनी लगती। कोई नहीं भाई, माँ थी संभालने वाली। मेरी माँ के सिर में दर्द रहने लग गया, नॉर्मल सा लग गया सिर का दर्द, कोई बड़ी चीज कोनी लगी। ओए, हमारा बरगे भी टैबलेट लेके सोए, कितनी बारी सो। वो सिर का दर्द मेरी माँ का इतना बड़ा बन गया, इतना बड़ा बन गया कि कैंसर बन के निकला। अच्छा। आज तक 25 साल पहला की बात है, किसी ने कैंसर के बारे में बेरा भी नहीं। पहली बार हमने न्यू बेरा पाट्या था भी हाँ, कैंसर के चीज हो है। मेरी माँ का कैंसर का बारे में, मेरी माँ की मौत तै 6 महीने बाद हमने न्यू बेरा पाट्या था, मेरी माँ कैंसर से मरी। माँ तै रसोली बताई गई। माँ के सर में दर्द हो गया, खूब दर्द रहा करता। पांच भाई थे बापू। दादी थी वा दूसरा काका में रहा करती और दादा म्हारा में था। तो माँ काफी बीमार रहने लगी, दवाई पानी दवाए गए। पिताजी की लत बढ़ती जान लगी रोज की। फिर न्यू है, मेरे नाना नानी, मेरे नाना नानी में बहुत घणा था, उनती संभाल ली आपकी छोरी, दवाई पानी कर दी। जिस तरह मेरी माँ बीमार हो जाती तो मेरी नानी ले जाती, ठीक हो जाती तो माँ धोरै आ जाती। मेरी दादी म्हारे में रहने लगी, भी बालक ही आने आने। मेरी दादी म्हारे में रहने लगी तो माँ की बीमारी रोज की बढ़ती जान लगी। न्यू बताया गया कि इसकी माँ के रसोली है सिर में, इसका ऑपरेशन होगा। ऑपरेशन होगा तो हिसार में विक्की न्यूरो केयर हॉस्पिटल है, मेरी माँ दवाई लेण जाया करती, तो उसका कोई गेला जाणी नहीं। मेरा बाबू की तो दारू भी नहीं उतरया करती। हम थे छोटे छोटे से, 6-7 साल की तो मैं थी, 1.5 साल बड़ा मेरा भाई था। बस या एज थी म्हारी। 6-7 साल का बालक की आपने बेरा है कितनी एज। दिवाली वाला दिन मेरी माँ का ऑपरेशन होया, 4 तै 5 घंटे। लोगां के दिवाली के दिए बलन लाग रहे, म्हारा बाबू दारू पी के टुल्ला है, माँ हॉस्पिटल में पड़ी। म्हारा भी लोगां के बालकां ने देख देख के न्यू जी करे, सबके मिठाई आवे है, सब बढ़िया तरीका तै दिवाली सेलिब्रेट करण लाग रहे, लेकिन म्हारा घर में ऐसा मातम हो रहा है। भाई, एक बार के लिए आदमी मर जाए, वो मातम होया करे। न्यू बाल बाहर लेके गेड़े, उसकी बेटी की कोई भी हो सै, आपां देख नहीं सकते ये चीजें। चलो कोई नहीं, फिर न्यू था, बाल तो दोबारा आ जाएगी। बेटी की जिंदगी ज्यादा प्यारी थी, क्योंकि बेटी के छोटे छोटे बालक थे। ऑपरेशन करवाया गया ना, मेरी माँ थी, मेरी नानी आपके घरां लेगी, 2 महीने राखी। आप कितने साल के थे उस टाइम पे? मेरी आई 7-8 साल एज अच्छा, थी। बचपन था आपका? बचपन था, 7 एक साल एज थी उस टाइम पे। लेगी, चलो सबके माँ बाप बीमार होवे, कोई बड़ी बात नहीं सोची हमने यहाँ भी कि मैंने, म्हारी दादी थी म्हारे धोरे, थोड़ा बहुत कर लिया करी, बूढ़ी हो रही थी वा भी, बाकी इतनी जवान नहीं थी दादी, बूढ़ी हो रही थी अच्छी। बालक थे, कोई याद आ जाती तो रोण लग जाते, ना याद आती तो खेलण लग जाते। डांट भी बहुत सुणने मिला करती, क्योंकि बालकां गेल खेलण लग गए तो खेलण लग गए, घर का बेरा कोनी था। फिर दादी गाल बकदी, बाहर खेले जाओ, काम कौन करेगा? तेरे बाबू तो दारू पी हांडे, तेरी माँ अस्पताल में पड़ी, अर तम बाहर खेलण लग रहे। यही सुणने मिला। कोई नहीं, चलदा रहा न्यू है। माँ ठीक होण लगी, 1.5 महीना हो गया, 1.5 या 2 महीना का ऑपरेशन हो गया। मेरी माँ के अच्छे बाल भी आ गए थे। मेरी माँ काम की तो शुरू तै करणी थी, तो उसका लोभ बलदा, तेरे छोटे छोटे बालक सै, वह देखने, वह करने, बहुत ज्यादा तकलीफ हुआ। अगर आज मैं सोचूं, मेरे बच्चे इतने बड़े बड़े हो रहे हैं, छोड़ के कड़िए जाण की, तो मैं नहीं जा सकती। क्योंकि माँ का दिल बहुत ज्यादा कोमल हुआ, बहुत ज्यादा तकलीफ हुआ माँ ने। और जिसमें मेरी माँ थी, हमें इतने लाड चाह तै पाल राखे, जिसका कोई अंत नहीं। बहुत ज्यादा। आली का मेरा भाई तो मेरी माँ ने 1.5 साल का ही मेरे मामा के भेज दिया था, लेकिन मैं उसने कदे दूर नहीं करी अपने आप से। मेरे में जी बस्या करता मेरी माँ का। फिर मेरा पापा जिस तरह दारू पिया करता, मेरी दादी तो कहण लग गया, "लेके आ, कविता की माँ ने लेके आ।" बोली, "भाई, इब्बे घाल ले कोनी, वा ठीक कोनी। और आड़े तो दारू पी के ना उसका ऑपरेशन में किमे न किमे गड़बड़ हो जाएगी, उसकी नानी घाल ले कोनी।" बोले, "मैं तो फांसी खा के मरूंगा, चाहे तू लेके आ।" मेरी दादी मन्ने हथियार बना के लेगी। बोली, "छोरी ने देख के ना वा आ जाएगी, तोली आ जाएगी, ऊं तो करा कोनी आवे।" जाके ने मेरी माँ खाट पर सुती, मन्ने देखी, घणा जी करया करता अपनी माँ धोरै सोण का, किसना जी करता। मेरे नाना नानी टूणा टोटका में ज्यादा विश्वास रखा करते। ओपरी पराई बोले जिसने, गामां में पहला बहुत ज्यादा होया करती ओपरी पराई, बहुत ज्यादा विश्वास रखा करते इन चीजां। मेरी नानी न्यू कहती, "ये बालक आवे है जद मेरी बेटी को ओपरी का हो, ओड़े की सारी बीमारी आ जाए।" आप बदल गए। मेरा बदल। मैं तो न्यू कहा करती, इसका दाता के घर में ओपरी पराई ज्यादा है। अर ये बालक आवे है नी, जद मेरी बेटी का घणा हुआ, मतलब। गामां में कह दिया कर। बे, उसका न्यू थी, थारी बेटी तो हमने ठीक करनी है, कुकर न कुकर ठीक करनी है। मेन मोटिव उनका वो था, वो नहीं था कि हमने दुख देने का, अक ठीक करनी है। मेरी माँ की खाट घल री दरवाजा, मैं कूण में खड़ी खड़ी मेरी माँ कानी देखण लाग रही, देखण लाग रही, तो मेरी माँ तो इशारा करके बुला ली मैं, जाड्यां के टाइम थी उस टाइम पे। मेरा भी जी बळ्या, भाज के ना अपनी माँ धोरै सोगी जाके ना, मेरी माँ धोरै सोई ना 10 ही मिनट हुई थी, मेरी माँ के फिर दौरा आ गया। दौरा आ गया तो मेरी नानी ने बेरा पट्या नी, उन्ने छोरी सुआ ली का दौरे। कि मैं तो किस्मत ही में लग गई सी थी, और न्यू तो थोड़ी ना होया करे कि मेरा दौरा सुणदे मेरी माँ बीमार होवे। न्यू बोली, "या देख, तामे आओ जदे मेरी छोरी बीमार होवे।" मेरी दादी थी लागी कहण, "भाई, इतनी बढ़िया तरियां ठीक हो जाए तो फिर ले जियो, हमने के करवाना है? थारा ब्याह के कैद राखी बालक जान के, हमने के करवाना है इस पे?" फिर मेरी माँ थी, मन्ने देख के ना मेरी माँ का घणा कसूता कालजा बैठ के आ गया। न्यू बोली, "माँ, मैं तो जाऊंगी।" न्यू बोली, "ये ना जावे।" न्यू बोली, "ना माँ, मैं तो जाऊंगी।" मेरी माँ कई बार ठीक होंदी, शायद बिक जाया करती, म्हारा घरां तो उल्टी फिर बीमार होने आ जाती। न्यू बोली, "ना, मैं तो जाऊंगी, मेरे तो बालकां बिना कोनी रहा जाता, मेरे तो कुकरे भी घर से।" मेरी दादी ने आके ने कह दिया, "बेबे, न्यू इसका बाबू तो न्यू कह फांसी खा के मरूंगा।" न्यू बोला, "भाई, फांसी खा के मरूंगा मैं तो।" न्यू बोली, "माँ, मैं तो जाऊंगी।" न्यू बोली, "जावे तो है, दोबारा आड़ै आइए ना।" मेरी नानी ने गुस्सा में कह दिया, "नाना नानी दोनुआं।" बोली, "ठीक है, कोनी आंदी।" न्यू कह के ना मैं, मेरी दादी, मेरी माँ, हम म्हारे घरां आए। घरां आया पाछे, मतलब, म्हारे बीच को बारणा ही है बस एनली। ओड़े उरली साइड तो मेरा ताऊ का घर, परली साइड म्हारा घर, बीच को जिस तरह यो बारणा, न्यू बारणा है। ताऊ म्हारा कई साल का गुजर रहा था पहला। तो शाम नै के होया करता, पहला जाड्डा में वारी लग बैठे रहा करते, सोशल मीडिया का जमाना नहीं था इतना। मेरा ताऊ वाले बालक, मेरी ताई, मैं, मेरा पापा, मेरी माँ, वारी लग बैठ जाया करते। 4-5 दिन होए थे मेरी माँ ना आई। वारी लग सारे जने बैठे हैं, हांसी की बात भी चालै, ऊंची ऊंची आवाज में, म्हारी शुरू तै आदत थी ऊंची ऊंची आवाज में हांसना, बोलना, करना, वह चीजें। तो जिस तरह हम ऊंची आवाज में हांसे तो मेरी माँ उड़ै तै उठ के ना चली गई, बोली, "मेरा तो सिर में को लिकड़ू, मैं नहीं सुन सकती थारी आवाज।" मेरी माँ रात नै सीरियस हो। म्हारी आदत थी मेरी ताई धोरै सोण की। मेरा ताऊ गुजरया था जब पाछा हम मेरी ताई धोरै सोया करते। मेरी दादी भी ओड़ै सूती थी। मेरी माँ रात नै सीरियस होगी, रात नै उसकी ठवाणा लेके न बिकी। 3-4 दिन हुए थे, या बात थी अपने 12वें महीने की, 1999। अच्छा, छोटे थे आप उस टाइम पर? बताऊं, 6-7 साल की बात है। मेरा 1990 का जन्म। 1999 की बात थी या। जाड्डे की मैं सर्द रात, मेरी माँ का धोरै बस मेरा पापा और कोई नहीं, क्योंकि नाना नानी का तो हमने बताया नहीं था ना, उस टाइम पर फोन होया करते कि फोन करके बुला ले, पहला तो दुआ दे दिया करते आप उस टाइम पर तो। ये दिक्कत हो रही है, भेजियो करियो। रात के 2 बज रहे, माँ काफी सीरियस हो रही हॉस्पिटल में। मेरा माँ और बापू का बहुत ज्यादा लगाव था, बहुत घणा प्यार था। हालांकि वो दारू जरूर पिया करता, लेकिन मेरी माँ तो बहुत ज्यादा लगाव था। माँ की जिस तरह आवाज ने साथ छोड़ दिया रात के 2 बजे। मेरा पापा दूर बैठा था कुर्सी घाल ले, उसने इशारा करके बुलाया अपनी तरफ। इशारा करके बुलाया तो कुछ बोलना चाहा उसने, लेकिन उसकी आवाज नहीं निकली। कि न्यू इस तरीके तै न्यू हाथ दिया, और पापा कोडा हो गया उसके ऊपर, न्यू गल में हाथ घाल्या मेरी माँ ने, ओड़ै माँ ने जी तोड़ दिया। मेरी माँ ने आखिरी सांस ली उस टाइम पे। एक मेरे पापा का भाई रहा करता रोहन, वो पैरे पैरे जाके ने मेरी माँ ती उठा के ने, किसी आगे बताया कोनी भाई, न्यू न्यू बोली ना, डॉक्टर आगे बताया। क्यों मेरी माँ की सोने की ज्वेलरी वगैरह कुछ पहन रही थी गले में, थोड़ा काम कुम करने वाली और भी थी। भाई सोचा कदे कोई काढ़ के ले जाए, या तो गई जुण सी गई, क्योंकि उस टाइम पर बहुत चीजें होया करती हैं, जो डेड बॉडी हो जाया करती नी, चीजें निकाल के ले जाया करते। 1999 की बात है, बहुत पुरानी। मेरी माँ ने, मेरा पापा का भाई रहा करता, उसकी बुला ले कह दी। उस टाइम पे गाड़ी लेके जाया करते लेण खातर, पीर आळ्यां ती दाग खातर, दाग पे लिया करते जी। न्यू कहवै, सर्दी भी मैं आज पड़ूं, और धुंध होया करे, 12वें महीना, पहले महीना बहुत ज्यादा धुंध पड़े। गाड़ी करके ने दो जने मेरे नाना होती ल्याण खातर बिके। पहला तो एक ही रिश्तेदारी आया करती, एक तो फोन करते हाली का बहुत सारे आए। पहला तो पीर पीर के आया करते। गाड़ी करके ने सवेरे सवेरे 5 बजे मैं, मेरा ताई, मेरी ताई धोरै सूती, हम बहन भाई मेरी ताई धोरै सोया करते। मेरी ताई धोरै सूती सवेरे सवेरे। म्हारा ताऊ है, उसका नाम बाबू कहा करते, बाबू कुहाया करता म्हारे पे। उसने गेट खुलवाया, गेट बजाया। 5 बजे तो सर्दी में बहुत बखत हुआ है, 6-7 बजे उठने जाएगा ना, 5 के भी 4 बजे के करीब आ लिया था मेरा ताऊ। मेरी दादी भी ओड़ै सूती थी। बोली, "इतनी बखत कौन आ गया?" बोले, "कौन के?" बोले, "इसका ताऊ होगा।" बोले, म्हारे मतलब प्लाट में मेरा ताऊ और रहा करते दूसरे, आमे घर भीतर का रहा करते, उसमें रहा करते। बोले, "यो के करण खातर आ गया?" पूछांगे करण खातर आ गया। गेट खुलाया, मैं मेरी दादी के धोरै सूती, मेरा ताऊ आंदे शायद आए कि न्यू बोल्या, "कविता की माँ तो कोनी रही।" अच्छा, टाइम पे एक बालक नै ही महसूस होगा उस टाइम पे, मतलब जिसके माँ बाप का साया बचपन में चला जावा है, उसे के दिल पे गुजरया करे, वह के बण्या करे उसके गैल, वही जाणे है, वही समझ सके या फीलिंग नै। और माँ बिना तो मतलब एक बेटी हर प्रकार की बात जो है, सुख है, अपने दुख है, सबसे ज्यादा जो है मायत के आगे, माँ के आगे शेयर करया करे भाई। और मतलब उसका दुख सुणनिया कोई कोनी आया करता धरती पे, सबसे ज्यादा दुख वा माँ का आगे शेयर करया करे। लेकिन एक बालक की माँ अगर बचपन में चली जावे है, तो उसे ना बेरा होवे है उसके दिल पे के बीते है। थी वा रूख बिना पात्यां का, बड़ तै गहरी छां थी रहे, जो मेरी सबसे ज्यादा फिक्र करे कोई और नहीं, मेरी माँ थी रहे। बड्डे ती तो कोई भी कहते है, कोई बात नहीं, किमे नहीं, छोटे बच्चां ती कोई न्यू कहंदा भी नहीं। इग्नोर मार के नै लिकड़ गई। मतलब उस टाइम पे मेरे कानी किसी ने कोनी देख्या, बस है दड़बड़ मच गई। के हो गया यो? उठ उठ के नै बग लिए सारे। मेरे न्यू नी समझ में आ रही हो के रहा। दिन लिकड़ आया, 7 बजे मेरी माँ ने खाट में घाल के नै म्हारे पोल में ल्या दी। न्यू जी करै जणू तेरी माँ ने देख ले, कोई दिखावे नहीं। भूख लग रही, करते करते मतलब 8-9 का टाइम हो गया। भूख भी बड़ी बैरण हुआ है। न्यू कह्या करै, भूख भला माटी खुआ दे, प्यास मूत प्या दे। भूख भी लग रही गल्ला, 9-10 का टाइम हो रहा। आण में टाइम लग गया मेरे नाना होती। मैंने सोचू मन्ने कती रोटी पै जे खाण खातर। गल्ला माँ सुआ राखी उड़ै। म्हारे न्यू होल है, न्यू कमरे हैं होल के में, उनमें खड़ी खड़ी बासी रोटी पड़ी म्हारे। वही है मैं, मेरी दादी है नी, आला उसकी हाथ की रोटी पोया करती। इब तो बेलणा गेल पोवां हां, मेरी दादी हाथ की रोटी पोया करती। तो वो नरमे पड़ी थी, पर बासी रोटी, मैं कूण में बैठी बैठी और बासी रोटी लग रही खाण। साढ़े की टेम। फिर एक लुगाई थी, बेरा नी कौन, बाकी फिलहाल मेरा कोई ध्यान में नहीं। बोले, "तन्ने तेरी माँ दिखाऊं?" अच्छा। हाँ, डर भी लागे, अर जणू देख भी ले माँ ने। भाई का नहीं हुआ था, पता नहीं कड़ै है, कड़ै नहीं, समझ में नहीं आ रही। बाबू उस टाइम पे भी दारू पी रहा, सब किमे उजड़ गया तब भी उसका। अच्छा, भाभी जी, मन्ने नहीं बेरा पटा कोई मेरी माँ की सेज सजाई, कोई वा तैयार करी। मेरी माँ सुहागण थी, न्यू लग रही, मैंने न्यू कहंदी जरूर सुना लुगाई, देख कितनी सुथरी लागे। मांग भर दी उसकी, बिंदी वगैरह लगा दी, जो भी लटोटर होया करे लुगाइयां की, देख कितनी छैल लागे, जणू या मुंह तै बोलेगी इसकी माँ तो। मेरा ही नाम लिया करती ज्यादातर, कविता की माँ। देख कितनी छैल लागे, काकी होर थी वा तैयार करती, तैयार करके ले गए। म्हारा किसी ने कोई ख्याल नहीं। बच्चे थे आप तो, आपने सोचा वो के रहा है घर में? और किसी ने भी कोई ख्याल नहीं। नाना नानी और तुम पागल हो रहे थे। भाई घर उजड़ गया, यो तो शराबी, बालक छोटे छोटे, करें जी के करें। ठीक है, दिन चलता रहा, 13 दिन तक तो सारी न्यू कहंदी, मैं भी तेरी माँ, मैं भी तेरी माँ। मन्ने कह लिए, मन्ने न्यू कर लिए। 13 दिन के बाद में हो गया घर खाली। इब नाना नानी ती भी बेटी गेल तो सौ प्यारा लागे, उड़ै बेटी कोनी तो घर खाण ना होती भी। ऊपर तै शराबी उनका जमाई। मेरी दादी जिस तरह मेरे काका में रहा करती, तो मेरी दादी म्हारे में आगी रहण खातर। दादी आगी तो वो सहारा मिल गया। बाबू के तो मैं दारू पीने करने बेरा था, तो मेरा काका बोल्या, "माई बहू घर सम्हाल दे तू जाके, थोड़ा ज्यादा जरूरत है।" स्कूल में जाया करती मैं। दादी मेरी काफी बूढ़ी हो रही थी, वे न्यू नहीं थी, जवान थी। तो न्यू कहंदी, "मेरे धोरै सारा सामान ल्या ल्या के दे चूल्हा धोरै, चूल्हे पे बना के दे," जब गैस यूज तो होया ही नहीं करती। "मैं आप बना दूंगी, आंडण की तो मेरी हिम्मत कोनी भाई, मैं बोया ल्याऊं, मैं फिर ऐं ल्याऊं, आंडण की तो मेरी हिम्मत कोनी, मेरे धोरै सामान ल्या ल्या के धर दे, मैं आप रोटी पो दूंगी।" तो एक काम करिए, गोबर गेर जी, पैथ मैं दूंगी। तो गोबर गेर के जांदी, मैं नहाण की तो बड़ा फुर्सत होया करती, प्रेयर में जाके देख्या करती, तो इन हाथां में गोबर बड़्या रहा। हाथ गदड़ गदड़ धो के ना बस जाणा आपां ने। आप मतलब किसान की बेटी? जमींदारा करया करते। जमींदारा करया करते। हाँ, डांगर रख्या करते। हाँ। तो छोरी हांसी करदी मेरी, तू तो बसूरी पड़ी है, तेरे हाथां में तो गोबर नहीं लिकड़ रहा। मैं उनते के बतांदी कि मैं भैज भैज के ना गोबर गेर के आऊं, मन्ने चाय भी पीण नै नसीब कोनी होंदी। मेरे बाबू रात नै बहुत भारी तक कम पड़्या करते, पी के ना आया करता, खड़द उखाड़ी रख्या करता। तड़कै नै उठ के नै भैज के न्यू हो जांदी, बस आंदे दादी चाह की घूंट बना देंदी तो ठीक सै, नहीं गेर के ना गोबर, धो के ना तो स्कूल कानी चाल। तो म्हारा बचपन बीत्या। 6 महीने हो गए मेरी माँ नै मरी नै। 6 महीने पाछै मेरी दादी भी मर गई। मैं ठीक ठाक, 2 दिन बीमार रही, वा दादी भी मर गई। उस किसान परिवार तै, मतलब, एक साधारण किसान परिवार में जन्म लिया भाई। और किसान का तो अभी जो नॉर्मल है भाई, जो साधारण किसान है, ना लिकड़या किसान कदे कर्जे तै बाहर, इसने देख लिए सपने रंगीन करके। अरे रोण लाग्या खेत आले कोठड़े में जाके, रे दादा लाई गिरवी जमीन धर के। तरक्की कर गई या दुनिया, पाछे रह गया यो किसान रे, बेरा भी नहीं पाट्या कद होया था जवान रे। भूखा रह लिया फिर मांग के नहीं खाया, दुख देखे सब तेरे, फिर बेचा नहीं ईमान रे। धरां शीश थारे चरणां में लाख बार तमने सैल्यूट करके, रोण लाग्या खेत आले कोठड़े में जाके, रे दादा लाई गिरवी। किसान परिवार से जो है ताल्लुक रखती हैं, लेकिन इन्होंने संघर्ष जो करया है भाई, माँ का और पापा जो है प्रॉपर तरीके से अगर साथ नहीं है, तो वा बेटी जाणै है उसके गेल के बीत्या करे। जैसा कि इन्होंने बताया, स्कूल में जाया करती भाई, इतना काम करना पड़ेगा, क्योंकि माँ चली गई, जिम्मेदारी आगी, नाखूनां में गोबर फंसा रहंदा, और स्कूल में मतलब तरह तरह के टोंट भी इनके ऊपर कसे जाने लगे। फिर भाई या तो बसूरी है, सफाई कोन रखदी, क्योंकि किसान परिवार में जो जन्म लेवां आपां भाई, वो न्यूए चाल्या करे, उसमें काम धंधा ज्यादा हो जाया करे। बारी नींद खुलती, बारी नींद खुलती तो स्कूल का टाइम 7:30 बजे स्कूल लाग्या करता, गर्मियां में 8:30 बजे लाग्या करता जाड्यां। वाही बात, तो बारी तक तो पड़्या कोनी करते, तड़कै नै बारी नींद खुलती, फिर गोबर भी गेर के जाणा था, थोड़ी बहुत बुहारी झाड़ी भी काढणी थी। माँ के गुजरने के बाद 6 महीने बाद? 6 महीने बाद हमारी दादी गुजर गई। उरै तै शुरू हो हमारी असली कहानी। वो तो सिर्फ एक ट्रेलर था, वो तो कुछ भी नहीं था। दादी के गुजरने के बाद में बहुत ही माती आए म्हारे, म्हारा बड़ा फायदा उठाया। बोले हम ले जांगे इन बालकां नै। लेकिन मेरे नाना नानी तो हमारा साथ में थे, हालांकि हमारे पास में कदे नहीं रहे, लेकिन उनका साया हमारा सर के ऊपर था। मेरा नाना नानी में दम बहुत था। बोले म्हारा धोरै ले जांगे, जमीन हम ठेके नै द्यांगे, इनके डांगर पशु और इसकी, इनका बाबू नै म्हारे धोरै ले जांगे। बोला ठीक है। जिस तरह दादी की तेरहवीं तारहवीं छमाही छमू होया करे, उसका बाद में डिसीजन लिया गया। मेरे नाना नानी हमनै म्हारा घरां ले गए, आपके घरां ले गए। तेरहवीं पाछै या छमाही पाछै कुछ समथिंग, इतना मेरा याद कोनी कि बहुत साल हो गए इन बातां दी। बचपन में थे हम, तो ले गए, तो बहुत डिस्कशन होया नाना नानी का, मामा मामी का, कि के करां इन बालकां का, किस तरीके तै इनकी करां। इनकी उम्र भी बहुत छोटी होगी, बाबू पीवै दारू, ये दारू नहीं उतरदी कोई इनकी। कई इनके रवादार हो गए, इनकी खान आले। म्हारा तो कोई लगाव नहीं था, लगाव था तो म्हारी प्रॉपर्टी तै, कि मेरा बाबू नै बढ़िया प्रॉपर्टी आ। मेरा बाबू ओड़े की जमीन है तो आज 80-85 हजार रुपये किल्ला जमीन जावे, मेरा बाबू 7-8 किल्ला का मालिक। तो दारू जरूर पिया करता, लेकिन थी, हम न्यू थे कि हम ठेका पे दे के जमीन, बढ़िया हमारा गुजारा, हम चला सकां थे, वो सिस्टम था। तो बोले हम म्हारे धोरै लेके जावां, हमनै लेण खातर आगे। मेरा नाना नानी पूछण लगे, तम क्यूकर राखोगे इन बालकां नै? बोले हम तो इनके लासी प्या के नै पेट भरां, हम इनका पेट भरांगे। या चीज मेरा नाना नानी के बहुत घणी लायक थी। मेरा नाना नानी बहुत सक्षम, 22 किल्ल्यां का मालिक मेरा नाना। अर बोले 7-8 किल्ल्यां का मेरा जमाई मालिक, अर म्हारा दोहता दोहती, सब कुछ होंदे सहंदे भी लासी पी के नै पेट भरे। इसका मतलब तो तम सिर्फ झाड़ू पोछा करण खातर इनके उड़ै लेके जाओ। बोले हम कोन जाण दें। नाना नानी नै उड़ै मना कर दी। बीच में हमारा बारणा था नहीं, बराबर में मेरी ताई रहा थी, दुखिया थी वा भी। म्हारे दोहता दोहती तो बोला रोज के बड़े होण लाग रही, बढ़िया खावें पीवेंगे, हम इनका सिर पै हाथ रखांगे, न्यू नै इसकी ताई है, अर ये पल जाएंगे, लेकिन किसी के मजदूर हम इनकी नहीं बना सकते। यो मेरा नाना नानी का डिसीजन। अच्छा, बाप न्यू था जी, दारू तो पिया ही करता, उसकी दारू की लत बहुत ज्यादा बढ़ गई, बहुत ज्यादा बढ़ गई, अति हो गई उसकी दारू। मैं 10-11 साल की थी, धीरे धीरे करके 10 साल की हो गई थी मैं। दादी भी गुजर ली, माँ भी गुजर ली। 12.5 साल का मतलब भाई पकड़ ले, 2 साल का बिच्चा लगा ले म्हारा, 1.5-2 साल का था, 6 महीना का तो कोई अंतर नहीं। म्हारा बाप इतनी दारू पीण लग गया, बाहर तो न्यू बंद करवा दिया, लेणा देणा उसका बंद करवा दिया, बाहर दारू मिलनी उसनै बंद होगी, बंद होगी। तो के बताऊं आपनै, वो घर के बासण तक ठै ठै के बेचण लग गया। जो आपां रई लगाया करां नी दूध की, मधाणी होता है, अगर वा लगा जांदी नी मैं, वा लगा के मैं भैंसां कन भी जांदी। मेरी एज बताऊं मैं, 10 साल। अच्छा। हाँ, तो वा भी कह गई कि मन्नै बिलोणी में नहीं पाती, उसनै भी बेच के ना वो दारू पी लिया। मतलब इतना बिच्चा था म्हारा, चार-पांच घरां का बिच्चा था म्हारा, डांगरां आला का, अर म्हारी बस ऐसा था। जे चाह चीनी के डब्बे धरे होंदे, उनती भी काढ़ के बेचा करता। महीने में 15 दिन तो वो दारू पिया करता, 15 दिन नहीं पिया करता। तो जद वो दारू पींदा, वे ताले तोड़ देंदा, बासण ठा के ले जाया करता। महीना के 15 दिन तो बासण हम ताऊ आला घर में रख्या करते, 15 दिन बासण हम म्हारे घर में रख्या करते। हर 15 दिन में हमने घर बदलना पड़या करता। मात्र 10 और 12 साल की उम्र में 15-15 दिन में बासण न्यून कोठड़ी में गेर दिए, न्यून कोठड़ी में गेर दिए, न्यून कोठड़ी में गेर दिए। यूं ही चाल्या करता बस म्हारा। फिर उसकी दारू पीणी जमा इतनी अति बढ़ गई, हम उसने बांधण लगे बेलां गेल, बेलां गेल उसने बांध देते, तो 2-3 दिन उसने बांध के रख्या करते उसने। बांध के रख्या करते, हॉल था, हॉल में बांध देंदे उसने, खिड़कियां के बांध दिया करते हम। दनुआं पे तो म्हारे पे के बंधा था, 10-12 साल की थी, मेरा ताऊ का छोरा था, उसने बहुत सपोर्ट करया, म्हारा बहुत साथ दिया। बहुत दिहाड़े भरे म्हारे खातर कि ये बस जां कुकर न कुकर। बलजीत, गला लाके ने। खेलण खाण की उम्र आपकी 10-12 साल, और इतनी बड़ी जिम्मेदारी मतलब आपके ऊपर घर की आएगी, क्योंकि ये सारा मतलब माँ के गुजरण में होया। माँ होंदी तो भाई वा ढाल बन जा, वा आपे नमेड़ै सारा काम, आपे सामर उस चीज ने, लेकिन वा जिम्मेदारी आपके ऊपर आएगी छोटी उम्र में, जो उम्र खेलण खाण की होया करै बालक की, 10-12 साल। मतलब महसूस तो होया होगा भाई, माँ होंदी तो एक आज बात बताऊं जी आपको। किसे का बाप मर जाए है नी, तो उसकी माँ हुआ नी, जो औरत हुआ है, वा माँ अर बाप दोनों बन जाया करे। वा दोनों की कमी दूर कर दिया करे, जो उसी माँ होया करे। लेकिन अगर किसी की माँ मर जाए, उसका बाप जिंदा हो, तो वो बाप भी नहीं रहता। वो माँ तो कड़ै बना था, वो बाप भी नहीं रहता। ऐसे हालात हो जाए हैं। और ये मैंने कई ऐसे देखे हैं कि हाँ, ऐसी ऐसी चीजें गुजरा है। सिर्फ मेरा ही नहीं, मैंने औरां का भी बहुतां का देखा है कि बाप तो बाप भी नहीं रहता माँ मरने के बाद। तो हम उसी बांध दिया करते, बेलां गेला 2-3 दिन बांध के रखते। जे उसने गिलास भी दे दिया करते ने हम पानी पीने खातर, तो गिलास गेला भी वो ताला तोड़ दिया करता। जिस तरह हम खाना देंदे उसने, प्लास्टिक के बर्तनां में दिया करते। कि बांध दिया तो भूखा तो रह नहीं सकते आप। जे कटोरी दे दी चाय पीने खातर, कटोरी गेला भी वो ताला तोड़ दिया करता। कोई चोपा भी अगर उसका पास में आ गया तो उसका गेला भी वो ताला तोड़ दिया करता, बेल तोड़ दिया करता। उसमें इतना हुनर था ताले तोड़ने का। प्लास्टिक की बाल्टी धर दिया करते, जो ये बोतल होया करे प्लास्टिक की काट के ना, वो डब्बा पानी धर दिया करते। एक जीता जागता नरक नहीं होया करे, मैंने देखा वो। क्यों देखा है?